बोल बम जय शिव बोल बम जय शिव बोल बम जय शिव बोल बम जय शिव बोला बोला शंकर भगवान की जय जय बौरा एथी कहते बोलत जाए के पड़ेला हो जवा चलो सन हिलावत तो बोलत ना का चलबे हां तो बोला सन बोला सब बोल बम पारे जय पारे शिव, बोला सब जय मुंह शिव। दुखा गइल जय शिव जय शिव बोल अरे बम। यार चलो चलो तो यार गोड़ दुखा चल गइल। भाई कहीं यार। दम लगा लियम ना ए बम पहले दम लगाओ था हाँ। बाद में होई शंकर जी ठीक के कहता जाएंगे हूँ, लगाओ। बैठो लोग जैसे बैठो कि लोग एनर्जी हो गइल बा कम ना चल दम चलो, लगाओ। चलो, उनके भी तो जा जथन के खिया हां को अब लगाओ दम आवो लोग बैठो लोग हां बैठो लोग अब का बैठल जाई जे हाँ, ये सब बात तरफ बताओ। देख के बताओ। हमर कोनो धर घर के सब धर हो रखल जाई धर हो हाँ, हने इकट्ठे धर इकट्ठे रखल जा धर सन चिन्हाई कमर हो आ बुरबक तनी चिन्हाई ना अपन अपन देखिए लोग हमारे नया नया बा चलो ना नया बता का हो जाई एटीएम से का काट के लाई रह चलो अब बैठो तब आज ऑनलाइन से भक्त है जा अब आओ भक्त बबुआ भोला के भक्त में है जा आओ मस्त बम। कर धर धराव रे मारी ए बम हां धराव तनी कम चलो रोक धराओ तनी अरे इ तो भक्त दम हमारा भक्ति में लौलीन बावन सब बुझाता है कनिए के साथ कुछ हमारा जड़ी बूटी लेवे पड़ी चलो कुछ भेष ध के ले लेवल चाहता हमारा जड़ी बूटी बारे आवाज जावता बा चिचिया तो अंश चलो तनी ले लेवल जाओ जड़ी बूटी चलो कुछ भेष बदल के आ कनी के दम भक्ति में लौलीन बावन से कनी साथे आज कुछ जड़ी बूटी हमू ले ली चलो ए भक्त हां मार दम अब का भक्त साफा दम बम मारल जाओ तब बम एकदम दम मार के मन हो ना दम अच्छा ये एगो बात कही का शंकर जी फिटा जी तो रहती माता ना सेवा सखार करत हैं जे गांजा जड़ी बूटी लेके आती याद देती जा तू पियो तस नु गोदी उठाता हूँ आ ले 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 रावण नियन का रे बौरा रावण हमारी बतिया ही रावण से सब देवता के रखले रहे बांध के वैसे ही हम रखती चल दम चल चल धराव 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 का अपने अहियन तो सोचल जाई धराव धरा धराव ही मारी पहले धराव बम अब का देरी कइबे धरावेला तो आराम से पिया बड़ा तड़ मर देखा है देखिए रोक रोक हवा मारता धर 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 मार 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 हिच हिच दम लगा के हिच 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 कहां या धर धर मार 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 क्या किया? तोरा से दम लगाता रख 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 हाथ से कर परी देह में जान हो हां चल मार चल धराव बीच बधार में बुरबा फिर कठियो ओरा जाई फिर दोसर एथी पर मारे कठी हो जाए कने बाजारों नहीं खे खिच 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 दम लगा के दे रे बुरबा खा मारी बम लकड़ी आ जाता दे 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 ये सब ना। खत्म कर बेकार है मार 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 तू पिए हो ना हम ना पी आराम से भोला के भक्त में मस्त करी हमारे है लका तू बड़ा मार जय शिव लहरी का हो बम देखा तो आइलन है ने बम बैठो कहाँ बैठो रहो बैठो इतने दिन से? बैठो बैठो पियबा का लावल लोग घर रुक जा पहले एक मार ले दम पहले मार ले तो आपन तू का आहार कहो दूसरा भाई ना दिला। ए बम तू का कहो पिए से मतलब है पिया ना जय शिव लहरी भेजो ने से दुगो में हरी देहाती एगो शहरी तेल लगाइए कहरी घर में रही एगो बहरी जय भोले दानी अखिया खोला भिरिए बानी बस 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 बारह तेरा भी मस्ती के गाना बारे ना तो भाई बोल तू मारा बम तो ए यार एगो बात कही बम ये कुछ लागत ना हमें दोसर कुछ शंकर जी के माला पहनले बा मारा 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 सलाई का मारे पड़ी आराम से भक्त आराम से भक्त हट मर्दन पर चले का हो इहो बुझाते पकवे चला हो हां दतनी हमरो के ए बम तू लोग कम पिया लोग तू लोग नया नया बा लोग हम कतनो पिहिला त हमार नशा ना होला हम शंकर भगवान हइयो हई देख ले एक बार एके फूक में चढ़ गई ये अपना के शंकर भगवान बुझे लागल अपना के शंकर भगवान बुझे लगल लोग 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 ना पिया लोग बुझा गई लोग का तना बड़े तीसी में थे चलता है ना एके फूक में लुड़िया गइल अरे हाय देखो शंकर भगवान बुझत रहे शंकर भगवान पर हमने के आवत हैं जब शुरू से पहाड़ पर चढ़ल बन तो मार होते आज के एक फुट में लौट गई तंजा तनी बम तंजा हमरा के तनी
दे ना तुम लाका दे सामने लाका दे सामने लाका ये दिन का चौका टाइम का रोज रोज हम के देखे तो अब केत दम अइलक चलो सो चलो जाओ है देख शंकर जी बुझत रहे अपना के आज देखला लुड़िया गइलक आ लुड़िया गइल कब हम तो शुरू से मारत आइन जा चल लेट हो शंकर जी भी चलो जाओ चलो नहीं छोड़। मन जोरे पड़ गए वो चाहे उठाओ रे कौन सा अपन घर मर्द हमारी हो हमारा कौन है हमारा होई अरे हमार मर्द हमार है मर्द अरे हम काल बदल देलो ये छोड़ का के जो छोड़ हमार मर्द निमन बा शंकर जी बुझाता इनका लगा मैं का ये कमाल में बुझाता कि हमार नहीं रहे मर्द बोल बम जय शिव बोल बम जय शिव बोल बम जय शिव बोल बम जय अरे शिव तू का गोल खड़ा लग रे ए बौरा चल तू पहाड़ पर चल कतौ पहाड़ पर चल मैं बोल जय शिव ए बम आराम से बोल जय शिव बोल जय शिव बोल ए भाई शंकर बाबा भी कुछ कर सकता नहीं मुंगत रहम तो चल उनका भी चल कितना दूर जाए के बा बोल रात रे यार बोल कितना दूर जाए के बा बोलो शंकर भगवान की आजे इ तो भक्त गइलन स बा हमारा में लवलीन बान स इ तो हमरो से बेसी चिलम हिंचतन स आज कनी के कुछ आशीर्वाद दे हम बा हमारा पर खुश बान स चलो तनी देखी कहाँ गइलन स चलो आजे इ तो भक्त गइलन स बा हमारा में लवलीन बान स इ तो हमरो से बेसी चिलम हिंचतन स आज कनी के कुछ आशीर्वाद दे हम बा हमारा पर खुश बान स चलो तनी देखी कहाँ गइलन स चलो